जोहार सबो झन ला, जय छत्तीसगढ़। और आज मैं हा वो जगह म पहुँचे हूँ जो पिछले 3-4 दिन से हमर छत्तीसगढ़ म जो छत्तीसगढ़ी फिल्म प्रोड्यूसर हे मोहित साहू, जे ब्लॉक म ओकर गर्लफ्रेंड रहत रहिस हे शशि वर्मा जी। मोर सामने म गार्ड, सिक्योरिटी गार्ड हे, जेकर वीडियो ला आप मन देखे भी होहा। आप मन के हमर चैनल में स्वागत है दीदी। ठीक है, नमस्कार भैया। जी, आप मन के पहला नाम बताहू आप मन। लक्ष्मी सार्वे, मैं अमलेश्वर से बिलोंग करती हूँ, दुर्ग जिला, पाटन। आप मन ये सोसाइटी में कब से ड्यूटी में लगे हो? ये सोसाइटी में मैं हा 16 तारीख से आ हूँ मैं हा। अच्छा। 16, नहीं, 22, हाँ, 16 जनवरी से यहाँ ड्यूटी लगे है मोर। और 22 तारीख के घटना ये 1:30 बजे से 2 बजे के बीच में। अच्छा, आप मन ला सूचना कैसे मिलिस? सूचना मोला पता नहीं रहिस हे, ओकर भाई मोर पास आइस, गार्ड दीदी, चलो तो वहाँ पर मारपीट हो रहे हैं, छोड़ा दो, और बहुत मार रहे हैं मोर दीदी ला, तो वहाँ छोड़ाए बर चल जल्दी से, नहीं तो मार डलही, बहुत मारपीट करत हे, पता नहीं काबर मारत हे, बहुत मारपीट चलत हे वहाँ, जाके छोड़ा दे, ऐसे कि बोलिस हे, त मैं आ हूँ यहाँ पर, और D 4010 में। अच्छा। तीसरा फ्लोर, हाँ, रूम नंबर है वहाँ। वहाँ पहुँचे हैं तो वहाँ पर दरवाज़ा बंद रहिस हे, लॉक तो नहीं रहिस हे, लॉक टूट गे रहिस हे। दरवाज़ा में पेल के देखे तो बहुत सारा खून के थक्का पड़े रहिस हे जस्ट दरवाज़ा के अंदर में। तो फिर लड़की ला घसीटते हुए भी अंदर लेके गे रहिस हे वो खून के थक्का में। तो पूरा ओकर हॉल ह खून खून रहिस हे, वो थक्का से घसीट के लेगे रहिस हे, ओमे भी खून रहिस हे। अंदर रूम में, बंद रूम में लड़की ला धमकात रहिस हे मोहित साहू कि मैं ह तोर भाई मन ला मर्डर कर दूँ, तोर मर्डर करके मैं फेंक दूँ, कोई ला पता नहीं चलही, हवा नहीं लगही, ठीक है। तो मैं लड़की ला मारे मत, ठीक है। दरवाजा ला खटखटा हूँ अंदर रूम के, तो मोहित साहू निकलिस हे। मोहित साहू निकल के मोर पैर ला छुअत हे कि ये मोर घर के मामला ये, ओपन मत कर, कोई ला बता मत, कोई ला पता मत चले करके। तो मैं बोले, ये इतना सारा खून पड़े हे तोर घर में, और मोर घर के पर्सनल बात हे कि बोलथस, त ये मैं सिक्योरिटी गार्ड अपन आँख से देखत हूँ, त मैं कैसे मैं एला ओपन नहीं करहूँ? ये लड़की तो जाही थाना, लड़की ला निकाल भैया रूम से, कि के ओकर भाई ला बोले हूँ। और मैं खड़े हूँ हॉल में, और लड़की निकाल रूम से और थाना लेके जाओ, ओकर ट्रीटमेंट करा करके बोले। फिर लड़की निकाल के फिर लेके गिस हे ओकर भाई ह, और ओकर भाई ला बोले कि वीडियो बना सबूत बर करके, वीडियो बनाइस हे, फोटो खींचिस हे, ओकर से सबूत हमर मन पास हे। तो मोहित साहू बहुत मतलब मना करिस हे मोला, मोर हाथ मन ला पकड़त रहिस, बाहाँ मन ला पकड़त रहिस हे कि मतलब मोबाइल ला छीने के कोशिश करत रहिस हे, वीडियो बनात हे गार्ड ह करके। तो मैं अपन समझ गे रहेंव कि मोर मोबाइल ला छीनत हे ह कहिके, त मैं मोबाइल ला कस के पकड़ ले रहे हूँ, मोबाइल ला बहुत छीने के कोशिश करिस मोहित साहू। पैर भी छुइस हे, मोर घर के पर्सनल मामला हे। मैं बोले हूँ, घर के तो पर्सनल मामला हे, त खून खराबा ये सब चीज़ है, तो घर के पर्सनल मामला नहीं, ये कॉलोनी के मामला हे, सोसाइटी के मामला हे। और ये यहाँ मैं सिक्योरिटी गार्ड ह, मैं देख डरे हूँ तोर घर के मामला ला, तो ये थाना जाही, एक तो वहाँ निपटा करा तोर घर के मामला हे ता, ठीक है, वो लड़की ला बाहर निकलवा हूँ, थाना भेजे हूँ। और मैं वीडियो बनाए बर बोले हूँ, फोटो वोटो खींचे बर भी मैं बोले हूँ। अच्छा, ये मामला ला अब लगभग 4 से 5 दिन हो गए, तो सोसाइटी में अभी पुलिस के जो लॉ एंड ऑर्डर है, ओमन के आवन जावा है कि नहीं है? नहीं, 2 दिन से तो बिल्कुल नहीं रहिस हे, यहाँ कोई नहीं आहे, कोई पुलिस वाला नहीं आहे। रात में परसों 3 बजे आके उठा के लेगे हे मोहित साहू ला। ओला मोर जानकारी नहीं है, मोर ड्यूटी में पुलिस नहीं आहे, ना कोई पूछताछ करे ला है, ना कोई जानकारी ले ला है। संगवारी हो, ये रहिस हे जो अपार्टमेंट मा शशि वर्मा जी ह रहत रहिस हे, जो दीदी हे सिक्योरिटी गार्ड के काम करथे, और दीदी ह मौके पर पहुंचिस, वहां पे वो हालात ला देखिस, वो बयान ला आप मन ला बताइस। आप मन के का कहना है, मोला कमेंट करके जरूर बताहू।